हलोत से क्यों हथड़ा सूरन जी नहीं अज को सुनण वारो हुजे। सोडल फ़क़ीर जो असल नालो सोडो ख़ान आहे। जन्म साल 1959 ईस्वीअ में अली बख्श लगारीअ जे घर में थियो। संदसि ज़िलो मोरो ऐं अबाणो ॻोठ लगारी बिजराणी आहे। MH पंयार यूट्यूब चैनल ते हिकु भेरो ॿीहर सभिनी सिंध वासियुनि खे भलीकार। सोडल फ़क़ीर जी अगरि तालीम जी ॻाल्हि कजे त हू सिर्फ़ु प्राइमरी ताईं पढ़ी सघियो। सोडल फ़क़ीर जो ख़ानदान सूफ़ियाणे राग सां वाबस्ता हो। संदसि वालिद साहब, चाचा ऐं मामा शाहपुर मेहदी सरकार ते सूफ़ियाणा राग ॻाईंदा हुया। सोडल फ़क़ीर 13 सालनि जी उमिरि में ई यकतारे ते ॻाइणु लॻो हो। सोडल फ़क़ीर साल 1976 खां 1979 ईस्वी ताईं यकतारे ते ॻायो ऐं पोइ साल 1980 खां सोडल फ़क़ीर दादू शहर जे बहितरीन सूफ़ी फ़नकार सैयद अहमद शाह खां सिख्या वरिती ऐं पोइ हारमोनियम ते ॻाइणु शुरू कयो। साल 1991 में सोडल फ़क़ीर जी मोहम्मद क़ासिम माका सां मुलाक़ात थी ऐं मोहम्मद क़ासिम माका खे सोडल फ़क़ीर जी आवाज़ तमामु सुठी लॻी ऐं सोडल फ़क़ीर खे मोहम्मद क़ासिम माका स्टूडियो में वठी आयो। उन वक़्तु मोरे शहर में स्टूडियो हूंदो हुयो जिते सोडल फ़क़ीर जी मोहम्मद क़ासिम माका पहिरीं कैसेट रिकॉर्ड कराई, जंहिंजे मशहूरु कलामनि मां ऐं ॿिया खोड़ सारा कलाम शामिल आहिनि। उनखां पोइ सोडल फ़क़ीर खे सिंध खां अलावा पूरे पाकिस्तान में तमामु घणी मक़बूलियत मिली। सोडल फ़क़ीर पाकिस्तान खां अलावा इंडिया जी रियासत राजस्थान में पिणु प्रोग्राम कया। सोडल फ़क़ीर प्रोग्रामनि तोड़े कैसेटनि में सिंधी, उर्दू, सराइकी ऐं मुख़्तलिफ़ ज़बानुनि में हज़ारे कलाम ॻाया। जंहिंखां पोइ सोडल फ़क़ीर जी ज़िंदगीअ में कुझु ॾुख अची विया। संदसि जवान पुटु कई बीमारियुनि जो शिकार थी पियो। इलाज लाइ पाण वटि जेको हुयो सो लॻायो, पर पोइ बि पंहिंजे पुट खे बचाए न सघियो। मगर उनखां पोइ हिकु पासे जवान पुट जो अलमनाक विछोड़ो त ॿिए पासे तमामु घणी गुरबत, जंहिं सोडल फ़क़ीर खे एतिरो झंझोड़े छॾियो हो जो पंहिंजा हाल फ़क़ीरनि जहिड़ा करे छॾिया हुया। कुझु अरसो पहिरें जॾहिं सिंध जे नामियारे रागी सोडल फ़क़ीर खे कंहिं फाटल कपिड़ा ऐं पेर में फाटल चपल ॾिसी संदसि वीडियो रिकॉर्ड करे सोशल मीडिया ते वायरल कई, तॾहिं असांजे सकाफ़त खाते वारनि खे को सोडल फ़क़ीर जो ख़्यालु आयो, जंहिंखां पोइ खेनि माली मदद कई वई हुई। सोडल फ़क़ीर खे औलाद में 2 न्याणियूं ऐं हिकु पुट जो सहारो आहे। अॼुकल्ह हू पंहिंजी औलाद सां वक़्तु गुज़ारे रहियो आहे। असां वरी बि सकाफ़त खाते वारनि खे अपील था करियूं त सोडल फ़क़ीर खे सिहत कार्ड ऐं महाना वज़ीफ़ो मुहैया कयो वञे त जीअं हुन जो घर जो ॾीओ ॿरंदो रहे। ऐं असांजी दुआ आहे त अल्लाह ताला खेसि क़िज़री हयाती, सिहत ऐं तंदुरुस्ती अता फ़रमाए। जेकॾहिं अव्हां खे बि ॼाण हासिल करणी आहे पाकिस्तान जी मशहूर शख़्सियतुनि जी, फ़नकार, शाइर या एक्टर्स जी, त पोइ हींअर ई सब्सक्राइब कंदा MH पंयार यूट्यूब चैनल ऐं घंटीअ जे बटण ते प्रेस करे नोटिफिकेशन खे आल ते रखंदा त जीअं असांजी ईंदड़ हर वीडियो जो मैसेज सभ खां पहिरें अव्हां ताईं पहुचे। मिलूं था ईंदड़ वीडियो में, तेसीं ताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।